हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब कर। चलिए वीडियो शुरू कइल जाओ। आज के ए वीडियो में हम बात करम कि का पवन सिंह के चुनाव लड़ले से उपेंद्र कुशवाहा बढ़ गइल बा कि ना। ए वीडियो में जानल बिहार में एगो सीट ए बेरा बड़ा चर्चा में चलत बा, जौने के नाम है काराकाट लोकसभा सीट। ये सीट के चर्चा ऐसे होता काहे से कि एजू से पावर स्टार पवन सिंह चुनाव लड़त बाना। तो लोकसभा सीट पर राष्ट्रीय मोर्चा के मुखिया केंद्रीय मंत्री उपेंद्र कुशवाहा और भोजपुरी पावर स्टार पवन सिंह निर्दलीय प्रत्याशी ई लोग ए सीट पर चुनाव लड़त बा। लेकिन ए लोग में से केहू एके जना ए सीट पर चुनाव जीती। रउआ लोग देखनी है कि 10 मई के नामांकन भइला और इन नामांकन में पावर स्टार पवन सिंह के भीड़ के देख के लागत बा कि ए बेरी के चुनाव पवन सिंह बाजी मरी। हम ई नहीं कहत, ई बात लोग के भीड़ बतावत बा। लेकिन उपेंद्र कुशवाहा कहना कि पवन सिंह के चुनाव लड़ले से हमरा कोनो असर पड़े वाला नहीं। लेकिन पवन सिंह के नामांकन में जौन भीड़ आयल रहल ओसे लागत बा कि पवन सिंह बाजी मरी। रउआ लोग के का लागत बा कि पावर स्टार पवन सिंह के जीत होई कि उपेंद्र कुशवाहा के? कमेंट में अपन राय लिखी लो। ये लोकसभा सीट पर मतदान 1 जून के होई। तो रउआ लोग की खबर कैसा लागला? अच्छा लागला तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और कमेंट में बताई कि पवन सिंह के जीत होई कि उपेंद्र कुशवाहा के। रउआ लोग कमेंट में बताई। मिलता नहीं आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, जय भारत, धन्यवाद।